राम राम जी थान सारा ने। थे कियां हो? उम्मीद करूँ ठीक हो, स्वस्थ और तंदुरुस्त हो। तो आज फिर मैं एक नयो ब्लॉग लेके आई हूँ। मेरे चैनल में थारो बहुत बहुत स्वागत है। तो देखो भाई, थे कमेंट मन करो यो, लाइक भी करो और सागे सागे मेरी वीडियो थे लास्ट तक देखे करो। तो शुरू लेके लास्ट तक देखे करो मेरी वीडियो, थारूं मेरी रिक्वेस्ट है। तो डेली मैं ब्लॉग थार खातर बनाऊँ, तो थे लास्ट तक देखे करो ब्लॉग। और इयां मेरो हौसलो बढ़ाओ, तो मैं रोज नई नयो ब्लॉग थारे सामने लेके आऊँ और मेरो भी हौसलो बढ़्यो रेवे। तो थारो सारा मेरी रिक्वेस्ट है भी थे मेरी वीडियो लास्ट तक देखे करो, ये मेरे सागे बण्या रे करो भाई। और आज मैं लेके आई हूँ एक नयो ब्लॉग, तो भी मैं चाकी हूँ दलियो दल के ल्याऊँ, जियां बाजरी है भी दलियो दल के ल्याऊँ। तो बण्या रहियो मेरे सागे ये वीडियो में, तो देख सको थे। तो भाई, आ देखो भाई, काल मंगाई बाजरी 5 किलो है। एकर तो मको 5 किलो ल्या दियो और बाद में जे ज्यूं ज्यूं चाहिए कि ज्यूं और मंगा ल्यूं। बे डेली का मंडी जावे तो है ही, जना मको जरूरत होसी जद और मंगा लेस्यूं। आ देखो बाजरी तो सुणी है भाई, मंडी हूँ आपां कोई चीज मंगानी भाई, या साफ सुथरी सी आवे और घरूँ जियां घरे होयोड़ी किंगी लेवानी जन बिंग मां थोड़ो बहुत कचरो सो तो होवे ही है, पर आ या साफ सुथरी है। और मैं बर्तन मेल लियो और इंग मां बाजरी खातर बाजरी घाल के और ले छूं। बिन्ने ही दल के ल्या छूं मैं, सासू माँ औरां कानी चाकी बिन्ने ही है, मेरे कन तो चाकी कोनी, तो मैं बठे ही दळन ने जा छूं। और अब आ बाजरी इंग मां घाल के रिता गी और इन टोपिया के मां, तो बियां इंग मां घाल ल्यूं, मको पड़ी रेसी तो कीड़ी काड़ी बड़न को डर कोन रहनी है। और आ इंग मां बाजरी रिता ली। बियां तो आ नान्हे दाणे की है, जन दळन में तो औखा ही कोनी हुवे नी, चोखी दळीज जावे। जन मको ले चलो इत्ती खातर के चक्की पर देवां, घरे ही दळ लेस्यां हाथों ही, सागे प्रैक्टिस हो ज्या, हाथां पगां की सावळ रेवे, पहला बापड़ा दळता ही है सदा ही। तो अब आजकल तो सारो काम मिक्सी ही करे, पण इसी तो ल्यो भाई, बियां दळा तो ल्यां बोळी हुवे तो पर आ 5 किलो ही है जना मको परले घरे दळ ल्याऊं। अब मैं जासूं बिन्ने दळन ने और सागे भाई काम तो घर को करेड़ो है सारो। अब एकर नहाण आण आला रे है, एकर मको नहाणो पहला मैं बाजरी दळ ल्याऊं, फिर बाद में आगे ही नहास्यूं मैं। और अब मैं उठा लियो और अब चालां भाई परले घरे, आज थाने ही ले चालूं। और मेरे सागे वीडियो में बण्या रहियो। और अब मैं गेट बंद कर गे घर आलो और जाण लाग रही हूँ परले घरे दळन खातर। बाजरी को दलियो दळ के ल्याऊँ। तो देखो भाई थे गेट लियो खोल, अब जावां बारे। तो बारे भाई अब तो कीं सूखीड़ो सो होयो है, मेह मा बरस गयो। अब तो 2 दिन हो गया बरसात कोनी हुई, थार कानी हुई है के भाई थे बताइयो मने। अब तो कीं बरसात हूँ राहत मिली है। तो जिग्यां जिग्यां सारी चीज ही बढ़िया लागे। कई बारी धूप हूँ अक जावां जन मको भाई थोड़ी बहुत बरसात हो जे तो ठंड हो जे। आगी मैं इला घरे और माँ लाग रहा है काम है। ऐ अब नहासी बियां तो काम मैं जल्दी कर ल्यां, पर अब यां थोड़ो बहुत टूच पूच सी चालबो करे है, मेह को सीजन है जना। तो मैं माँ ने पूछ्यो, मको माँ बा कठे है चाकी, अब कठे रख दी, कलर कालर करायो जो सामान सारो इन्ने बिन्ने उधर बिधर करके मेल दिंदियो। तो मको पूछ्यो, मको चाकी किन्ने मेल राखे, जन माँ इयां के बी साल में बिचली माँ चाकी मेलड़ी है, एकर बठूं तो चक्की कोनी नी बे सील साल सी। एकर है बिन्ने रंग गीर की मेह बरस गयो ऊपरों और जन इयां कर गेर रंग रंग अब करायो ही है, की तो करान आलो ही पड़ियो है, बीच में ही बे करन आला किनी और ने करन उठ गया रंग। तो अब मैं तैयारी कर ली भाई, दलियो दळन की, पिड्डो लेके आई हूँ माऊँ। और आ है भाई म्हारी चाकी बहुत पुरानी है चाकी, और इतनी हल्की चाले है, पूछो ही ना थे, बहुत हल्की चाले है, इतनी दिक्कत कोनी है दळानी जद दिक्कत कोनी है भाई, हल्की सी चालबो करे है। इयां ए माँ कन्ने खड़्या है, इयां का तू इने हला ना दे, मैं हला दूँ चाकी ने। दलूं नी जणी आ जोर हूँ पूरी हालगी र इन्ने आ ज्या चाकी मेरे कने। तो अब स्टार्ट करस्यूं भाई दलियो दलनो बाजरी को। थोड़ो बहुत तो है जण मैं दल लियूं चाकी हूँ ल्या के। अर आ चलांता रहां जणे आ हल्की फुल्की पड़ी है, म्हे थोड़ो बहुत काम चाकी पर करता रही। जद अब स्टार्ट कर रियो है, गेरी है बाजरी इंग मां। बाजरी को दलियो तो बियां ही सोखो दली जाए, इतो औखा कोनी मानी दलां नी। जद इयां बियां औखो सो कोनी है बाजरी दलां जण आपां। तो देखो भाई, दलण लाग री हूँ बाजरी और चालण लाग री है मेरी चाकी। तो देखो भाई, देख सको थे। तो देखो भाई, स्टार्ट कर राख्यो, हल्की है जण मैं इन्हें चला राख्या फुल स्पीड में और गेयर लगा राख्यो है, पूरो 100 पर रेस लगा राखी है। तो भाई इस्या यां ये प्रैक्टिस करता रह करो थे ही। चाकी अगर घरे है नी तो थोड़ो बहुत चाकी हूँ दलता रह करो। मेरे जियां कई बारी डांगरां खातर दलियो मुक ज्या नी, तो मैं थोड़ो बहुत 5-6 किलो या 10 किलो दलियो तो मैं चाकी हूँ दल के ले जाऊँ। जणा मेरे इतनी दिक्कत तो कोनी नी। जण मैं देखो थे भाई दलण लाग री हूँ। और अब चालू है आपणो। तो एकर एकर तो थाने या लागसी भी 5 किलो या औखी सी है, माई मनका के थोड़ी थोड़ी करके दल लिया अर के। इतनी एक सागे क्यां में ले, मैं मको बाजरी है ले, हिम्मत को बेली राम है। हिम्मत करांगा तो दली जाओगी, इसी बात कोनी नी। जणा पहला तो मैं चिणा को आटो ही पीस लेती हूँ, इतनी मेरे यहाँ दिक्कत सी कोनी होती भी, पीस लेती। और अब उसो छोटो मोटो सो काम होवे नी, जणे वो तो देखो भाई कर ही लेवां आपां। और आजकल भी या चाकी को यूज कम करे, म्हारे तो देखो भाई कितनी सोहनी पड़ी है चाकी। तो भाई माँ मेरे कन्ने बैठ्या है और मैं दलण लाग री हूँ बाजरी को दलियो। बण्या रहियो मेरे साथ वीडियो में ही, मैं दलूँ दलियो और थे देखता रहो भाई। तो माँ लाग रिया है ताई सागे, मैं चाकी रोक रोक के सुणूं, क्यों चाकी के मां तो मने कहीं आवाज सुणीजे कोनी माँ की। तो पूछा के भी और ही मंगाई है के बाजरी, मैं मको हाँ थोड़ी बहुत ए आप खातर घर खातर लिया है म्हारे सागे, ए गा खातर ल्या के दी जण घर खातर ही ल्या दी के अभी म्हाने लापसी बना के दे दी मीठी। अभी यहाँ थोड़ो थोड़ो ठंड को सो मौसम आ रह्यो, ज्यादा तो गर्मी है जण तो भाई कोनी भावे नी। भावे तो ही भी यहाँ पचा कोन सकां, हेवी होवे बाजरी को जो कोई लापसी हुवे बा हेवी होवे। तो बियां तो खीचड़ो ही बणे, वो तो बियां ऊखली में र मूसल और कूट के र बियां बणे, बे ही बना लिया, म्हारी दादी सासू बना लिया बे तो। और इतो आलस कोन करे नी। तो देखो भाई चाकी कितनी फास्ट चालण लाग री है, बिल्कुल ही हल्की है चाकी, जण चलाने में भी इतनी औखाई कोनी। और की थोड़ी बहुत संभाल को फर्क हुआ, म्हे इन संभाल के राखां, साफ सूफ करके र इंग ऊपर बियां कलर भी करवायो। तो चीज की संभाल राखां नी तो चीज सालों साल तक चालबो करे, इसी बात कोनी। आ तो डिपेंड अपनी संभाल पर है, जितनी भी आपां अच्छी तरियां चीज ने संभाल के राखांगा तो बा चीज पूरी तरियां आपणे साथ देबो करे। तो देखो भाई, और देखो आपां ने चीज घरे होवे नी तो जब भाजनो कोन पड़े एक मौका है। तो मैं म्हारे जियां कोई चीज मने दलनी होवे तो मैं बर्तन में घाल के बा और लियाऊँ अठे। और कई दिनां हूँ दलां नी जण मने तो यां शौक शौक को ही दल के ले जाऊँ। तो अब तो आधो सो दलीज्यो है दलियो, अजे तो वो कहावत में के करे नी, कह हाथी हाथी गयो और अब रही है पूंछ पूंछ। तो देखो भाई, मैं अब चोखो भलो ही दल लियो, वो बाजरी को दलियो सागे कर ली थार सागे ताई और सागे दल लियो बाजरी को दलियो। तो हर काम मैं थार सागे शेयर करूँ, जको भी कुछ अब काम करूँ वो मैं थारे सागे शेयर करूँ भाई। तो थे बताइयो भाई कियां लागी थाने वीडियो, तो लाइक कमेंट भी करे करो और जठे तक हो सके भाई मेरे वीडियो लास्ट तक देखे करो, थे बोर ना होए करो। तो भाई मेरी बहना हूँ रिक्वेस्ट है भाई मैं थाने ओ इतो बना के दिखाऊँ तो थे देख ले करो। तो अब तो देखो भाई थोड़ो बहुत सो रह्यो है, इयां तो दल दियो, अब तो लगभग टपा दियो, नाको लगा दियो। तो अब थोड़ो बहुत रह्यो है, अताई हो जाएगी, सागे सागे आपां दलियो दल ल्यांगा। 5 किलो को थाने ठा ही है। ओ देखो भाई, दल दियो मैं तो, दलियो टोपियो कर दियो खाली। और अब आपां इंग मालो दलेड़ो देखो, चाकी पूरी भरीजगी, 5 किलो को तो फर्क होवे ही है। तो बियां घणो मोटो कोन दलीज्यो मेरूं, मेरूं थोड़ा थोड़ा से जियां दाणा हल्का हल्के चाकी में दलीजे, एकदम बोला बोला कोनी। जन वो इयां बारीक ज्यादा पीसीज गयो। पर मको ला चलो ठीक है, पड़्यो रेसी, के दिक्कत करे, बारीक भी घणो के चिपे है, रांध के देस्यां जन के दिक्कत करे। तो अब मैं वो पीस लियो, सारी पीसण आली कार्रवाई कर ली पूरी। पीसण कह दियो चाहे दळण कह दियो भाई, दळण आलो नाम ले देस्यूं भाई, दळ दियो, अब दलियो जियां बाजरी हो। तो आ कार्रवाई कर दी पूरी और अब निकालण लाग री हूँ बारे। भैया तो खिंडा दियो इन्ने बिन्ने चोखो ही, कीड़ी आ जीसी। देखो आपां इसो काम करां जन माड़ो मोटो तो भाई खिंडे बिना रेवे कोनी, खिंडी जाए थोड़ो बोलो, थोड़ो बोलो तो खिंड जावे। तो अब वो लगभग 5 किलो ही पूरी दळगे कर दी और माँ आ गया नहा गे और पूछा है भाई, तैं सारो दळ दियो के? मको हाँ माँ, दळ दियो। माँ बस काम धंधो करगे नहाई आया और इयां का इन्नू कीड़ी ना आ जे ढंगू बियां ना बा, जद मको कोई बात नी, कीड़ी तो कोनी है, आसी तो ही मैं बार देस्यूं। तो अब देखो भाई, सारी चाकी की सफाई कर दी स्यान, इस तो चाकी के मारे जे नी माड़ मोटो जना थोड़ी बहुत इयां माऊ इयां जरीज जे है चाकी, तो चाकी ने एक सफाई करके रख देस्यां, जियां आपां कपड़ा धोण आली मशीन ही साफ करके रखां, हर चीज आपां काम करे बाद में, यूज करे बाद में साफ करके रखां, तो इन्हें ही मैं साफ करण लाग री हूँ चाकी ने। लगभग लाग ही गयो मन बियां तो थे देखो आधो घंटो तो लाग गयो, पर बियां ज्यादा थकी कोनी मैं, क्यों छोटा दाणे गी बाजरी तो बढ़िया दळीजगी। और अब माँ भाई बैठ गया, कर बाळ बूळ तो का रुक गई बास यूं, इयां ही करना आगे आगे कई देर तो इयां ही बैठ जावे सासू माँ है मेरा। तो ओ दळियो भाई, अब मैं झाड़ू निकाल दियो, मको कीड़ी ना आ जाए जन। जितो मैं खिंडा दियो मको बिन सरसों साफ कर दियो। तो माँ ने क्यो मको काम तो बधा दियो। जद कह काम तो ले कोई बात नी, बध गयो तो के है, पैर मैं मको ला इती दूर में मैं थोड़ी सी बारी और काढ़ दियूं, जको कीड़ी काड़ी ना आवे मको। तो अब भाई, अब आपां बार बूर गे इंग मां घाल लेस्यां पुठो। बियां तो ओ फर्श बणेड़ो है नी, जन इंग ऊपर रेतो कोन रळे नी, माटी तो इंग मां रळी कोनी, जना आपां वो पुठो भी इंग मां ही घाल लेस्यां। तो सागे सासू बू करां भाई हताई, और सागे हो गयो म्हारो काम, और सागे हो जे हाथां की प्रैक्टिस। इसो काम भी करतो रेवे तो देखो शरीर को तो की कोनी बिगड़े। काम सारा ही करना चाहिए, कोई इसो काम कोनी जको छोड़नो चाहिए। सारा काम ही आपां ने आपणी जितनी भी उम्र होवे बी मां सारा काम ही करके आपां ने देखना चाहिए। तो भाई अब आपां आपणी कार्रवाई कर दी पूरी और अब घर कानी जावांगा भाई, नहावा धोई करांगा जाके। और ओ इतो थोड़ो सो भार सो हो रियो, मको बाजरी आलो दळियो ल्या दिया तो दळ लिया। और अब चाल पड़्या घर कानी, सामे मिल गया दादी माँ। दादी कह भाई दळ लिया ही दळियो? मको हाँ माऊ दळ लिया ही। कह बढ़िया है आपको, दादी की म्हारी आ ही शिक्षा है भाई, आ तू कह कर लियो काम थारो। इयां सारे बियां तो पहला बिचारां बुजुर्गां ये हुंती भी पहला हाथ हूँ ही चाकी हूँ कई बारी सो हो जातो टेम भाई चाकी हूँ आटो पीसणो पड़तो। और लगभग चरखो मैं आई नी घर में तो मैं अठे घर में चरखो भी देख्यो, चरखो भी हुंतो जका हूँ कातता है। तो मैं आगी घर में, दूसरे साइड आलो जको है नी मेरो गेट बिंग माखर घर में आगी। और अब थे देख सको तो अब मैं जान लाग री हूँ घर में। और तो धूप होगी भाई, गई जन तो इतनी धूप कोनी, अब आई जन चोखी होगी धूप। और बियां तो इयां करां हम को ले धूप निकल जाए तो ठीक है, इन्ने बिन्ने सूख जाए, फर्श में ही थोड़ी सील सील सी आ रही है। तो अब भाई ओ देखो भाई, दल ल्याई दलियो और अब रांध गए और गां ने देस्यां दे, ओ भेम मिटा लिया भाई। आपणे कनु कोशिश है, आपां करी राखांगा। तो ठीक है जी, तो मैं थाने आज को ब्लॉग में दिखायो दलियो, तो धन्यवाद थारा सारां को।